नमस्कार, जय जोहार, मैं हूं तपेश जैन और हमर साथ में आज छत्तीसगढ़ में अगर अनाउंसमेंट की बात करें, गली कूचे में जो चलथे अनाउंसमेंट, मिमिक्री आर्टिस्ट और गायक भी हवे जफर छत्तीसगढ़िया, अपन नाम के आगे छत्तीसगढ़िया लगाथे, ओकर स्वागत है जफर भाई। बहुत जबरदस्त प्रतिभा है, टैलेंट हवे। कहिथे कि जो है ना, टैलेंट छुपाए से नहीं छुपते। और कई साल हो गए, कई बरस बीत गए ओला ये इंडस्ट्री में, छत्तीसगढ़ी सिनेमा में, छत्तीसगढ़ी कार्यक्रम में, कतेक कार्यक्रम होगिस, ओला खुद याद नहीं होइस कि कतेक के कार्यक्रम के संचालन करे होही। और आप मन चुनाव में जो नेता के देखते रहो ना कि रमन सिंह ला वोट दो, अजीत जोगी ला वोट दो, भूपेश बघेल ला वोट दो, या कांग्रेस, बीजेपी, जैसे भी पार्टी होथे, पार्टी से जुड़े नहीं हैं, सब पार्टी के प्रचार प्रसार में ओकर आवाज गूंजथे। जफर भैया, कैसे लगथे आप मन के बाद के कार्यक्रम और अतेक साल होगिस, तपेश जैन के बारे में का कहिबो आप मन? तपेश भैया, एकदम बढ़िया नब्ज ला पकड़ ले हस आप ह। का है कि आप बोले हो नहीं, चाहे वो जोगी होए, रमन सिंह जी होए, भाजपा होए, कमल हो, कहीं होए, कैसे है, हल्का हो या भारी, 10 रुपया सवारी, है नहीं? है भाई, तो कोनो होए, हमला काम ले मतलब है, सबके काम हृदय ले करथन, मन ले करथन। तो आप मन के बाद में आज जफर भैया का खास बोले बर है? मिमिक्री भी बहुत अच्छा करत रहो, बहुत साल भुला गए हो आप मन, लेकिन आप मन के का मिमिक्री के का स्टाइल रहिसे जोला याद करबो आज? ऐसे भाई, जब मैं अनाउंसमेंट करथौं नहीं, त मंच में जाथौं, सबले पहली बोलथौं, "जय जोहार, जय छत्तीसगढ़।" अउ कहिथौं कि मोर छोटे से परिचय हे, नाम हे जफर, काम हे बकर, राशि हे मकर, अउ रहिथौं मैं हा छत्तीसगढ़ नगर। ये मोर परिचय हो जाथे। त अनाउंसमेंट के बात हे, मतलब उद्घोषणा करना है, कार्यक्रम संचालन करे बर, ये छत्तीसगढ़ी लोक रंग होए, हिंदी का ऑर्केस्ट्रा होए, सबो म रंग रच मच गे हमें। त जब हिंदी में जाथंव, "अरे बेटा, का करते हो? अरे इधर से मत जाओ।" "बाबूजी देखिए, आप ऐसा नहीं कर सकते।" अइसन टाइप के मिमिक्री करथंव। अब एती जब आथंव छत्तीसगढ़ी में, हाँ। त हमर बड़का बड़का कलाकार तो छत्तीसगढ़ में हे जी। सारे सुपरस्टार हवे। हाँ। कोई सुपरस्टार से कम नहीं हवे। अरे, सब छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबले बढ़िया। त इहाँ जब आएंव त मैं रेडियो सुनत रहेंव गा, आकाशवाणी रायपुर के, त ए आकाशवाणी रायपुर ए, अइसे लाल राम कुमार सिंह का हे, ओला बड़ ध्यान से सुनंव। अउ जब वो बुधवार के आवय अमीन सयानी, "जी हाँ दोस्तों, आठवीं पायदान पर अब की बार आपके बीच आ रहा है वो नगमा जिसे मोहम्मद रफ़ी साहब ने गाया था।" अइसन ला सुनंव गा, अउ नकल चोट्टा, नकल चोट्टा, नकल कर करके, कर करके, कोन जनी मैं कब कलाकार बन गेंव, मैं खुद नहीं जानंव। अइसे तो हम लेकिन नकल चोट्टा भी अइसे हे कि प्रतिभा जेकर होथे, टैलेंट होथे, एमा भी भयंकर टैलेंट लगथे, अउ सबके नकल चोट्टा हिट नहीं होथे। आप मन हिट हो तो बहुत अच्छा लगथे। आप मन रफ़ी साहब के भी गाना गात रहो। अरे सब वो अब अपन आवाज में सब वो गाना ल गाथंव। अब जैसे हमर आदरणीय परम पूजनीय, "मोर संग चलव रे, मोर संग चलव गा।" ये हमर परम पूजनीय लक्ष्मण मस्तुरिया। याद करते हैं लक्ष्मण जी ला कि लक्ष्मण मस्तुरिया अपन नाम से, मैं बहुत इच्छा रहिसे कि ओखर भी इंटरव्यू करूँ, चार घांव बोल डालेंव, वो चार घांव तैयार रहिसे, बस ऐसे जो कुछ गड़बड़ हो गिस मामला कि मैं ह ओखर आखिरी समय में भी, मोला 10-15 दिन पहले फोन करे रहिसे भैया कि मोर फिल्म है, ओला लगा दो और याद करता हूँ। बहुत अच्छे कलाकार वैसे भी जो है मन से बहुत अच्छे रहते हैं। हाँ, हाँ। का कहो, आप मन ये गाना ला थोड़ा और सुनाऊंगा एक आध लाइन, लक्ष्मण मस्तुरिया जी याद मस्तुरिया जी के गाना। ये गिरे पड़े हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलव रे, मोर संग चलव गा। अब हिंदी सिनेमा गाथंव, त एकदम अलगेच हो जाथे। जी, जी। हसीना से यूं मुलाकात हो गई, फिर क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई। अइसन टाइप के मिक्स गाथंव गा। बहुत अच्छा जफर भैया, आप मन ला बहुत दिन से इच्छा रही होही कि यार अपन मन के जो प्रेमी हे, आप मन के बहुत सारा प्रेमी हे, हाँ। ओला कोई बात बोले बर हे कि भैया ऐसे करो, ऐसे नहीं करो, ऐसे करना चाहिए जीवन यापन के, तो का बात आप मन के बात में, मन में का बात आथे आप मन के? ऐसे भैया एकदम मन के बात बतात हंव मैं हा कि कलाकारी जौन हे वो बहुत बड़ साधना हे। फेर ए साधना ला करत करत आप मन कुछ ऐसे जुगाड़ पानी बना लव, कलाकार मन ला कहत हंव भाई, काबर के मैं कलाकार मन के दुर्दशा देखे हंव, बहुत अब्बड़, संघर्ष हवे, है बहुत नी? संघर्ष हवे। त कहीं कुछ ऐसे जुगाड़ बना लव कि भाई छोटे से अपन दुकानदारी रहे, हाँ, जब प्रोग्राम आइस त चल देव भाई। त वो हा जब बुड़ती काल गा, के दिन ले गला साथ दिही, के दिन ले जांगर चलही, है नी? त वो ओखर बर अभी ले कुछ प्रयास करके जोड़ लव। अउ कोनो कलाकार होय, कलाकार के सबले बड़े दुश्मन हे नशा। नशा नहीं करना हे। अरे संगीत ही खुद अतेक बड़ नशा हे गा। सही बात बोले हो आप। बस, तो वो उही म कलाकार हर ढह जाथे। हमन मन सरकार से भी ये 19 साल हो गिस हे कि पेंशन के बारे में, कलाकार के पेंशन के बारे में भी गंभीरता से विचार करे के जरूरत हे। 19 साल हो गए अगोरत अगोरत कि कैसे वोकर दुर्दशा और छत्तीसगढ़ कलाकारों की खदान है। अब ये सरकार से उम्मीद करत हन कि ये मामला म ध्यान दे, सब कलाकार थोड़े बहुत ला मिलथे, लेकिन सब ला ओखर जो है सम्मान मिल जाए तो बहुत अच्छा बात होय। कई घांव हम लोग ने ये बात करे हैं, हमन एकर एक और बात भी करे हैं कि छत्तीसगढ़ ऑल आर्टिस्ट वेलफेयर एसोसिएशन, जेकर मैं अध्यक्ष हूँ, एक ही मांग है मोर, छत्तीसगढ़ कलाकार कल्याण बोर्ड के गठन करे जाए। काबर कि हमन ला कलाकार के अगर ध्यान रखना है तो सरकार ही कर सकत है, और छत्तीसगढ़ कलाकार बोर्ड होई तो सब कलाकार के मान सम्मान हो, चाहे सिनेमा के कलाकार हो, चाहे रंगमंच के कलाकार हो, चाहे लोक कलाकार हो, चाहे रामायण मंडली वाले कलाकार हो, सब ला अगर होई तो अच्छा हो जाही। जफर भैया, अपन मन एतेक सारे वो भी करा, चुनाव के भी बनाए हो आप मन, हाँ। कोई याद आथे कि का जबरदस्त साला हिट हो गइस और बढ़िया हो गइस चुनाव में, जो आप मन जो बोलथो आप मन? मैं कोनो पार्टी के रहय, हाँ, वो अलग पार्टी है। जब मैं चुनाव के काम ल करथंव, त मतदाता भाइयों और बहनों, याद रखिए, आपके विश्वास का प्रतीक, आपका सच्चा साथी, आपका हमदर्द, मतलब चाहे पार्टी कोनो रहय, मतदाता भाई, मतलब एक हृदय ले बोलथंव, एक अपन अंदर में एक कार्यकर्ता ल घुसेड़ लेथंव मैं हा। एक कार्यकर्ता बन के, चाहे ये पार्टी के करंव, चाहे वो पार्टी के करंव, हाँ, तो एखर कार्यकर्ता बन जाथंव। वो पार्टी करथंव, तो वो पार्टी कार्यकर्ता जब मतलब मन में बैठा लेथंव ना, तो अपने अपन मस्त डायलॉग बनथे मोर, अउ ऐसे मतलब खाली बजाथे, सुनत हन नहीं, प्रभाव पड़ना चाहिए, ऐसन टाइप के मतलब मैं काम ला करथंव, नारा वारा भी खुदे बना लेथंव, अलवा जलवा। अभी तो चुनाव में बहुत सारा काम होथे, तो थोड़ा बहुत आथे पैसा वैसा तो ठीक ठाक आ जाथे, नहीं? पैसा, हाँ, मिलथे, पैसा मिलथे भाई, ऐसे बात नहीं है। चुनाव में पैसा मिलथे, अउ चुनाव के जौन कैसेट वैसेट बनाथन हमन, ओखरो थोड़ा बहुत मिल जाथे। अउ कार्यक्रम में जाथन बड़े बड़े कलाकार मन संग, तो वहाँ मैं अनाउंसमेंट करथों गा, तो वहाँ मोला पारिश्रमिक मिलथे। बाकी ये है, जब तक शरीर ह बने है, तब तक के, है नहीं भाई? ओखर बाद का होही? फेर उही, है नहीं? उही में कहूँ अस्पताल में सरकारी में पड़े हों, मैं अब शेख हुसैन दादा ल देखो, हाँ, है नहीं? कैसे बुरा हालत में बेचारा गिसे, है नहीं? शेख हुसैन साहब को कोई याद आथे का प्रकरण या गाना वाना कोई याद आथे का? मैं हाँ कुकरीपारा में रहा जी, अउ ओखर दीवाल अउ मोर दीवाल लगे रिहा। पड़ोसी बिल्कुल। हाँ, एकदम। हमन ओला दादा मामू कहन, त ओखर ले बहुत प्रेरणा मिलिस मोला, बहुत ज्यादा छत्तीसगढ़ी गीत के, कहे जाए के, शेख हुसैन दादा मामू ला, के टच में आए के, ओखर संग में आए के बादेच में लोक कला में घुसेंव। पहली ऑर्केस्ट्रा में गात रहेंव वैसे, फिर देखेंव कि नहीं भाई, एमा ज्यादा रस हे छत्तीसगढ़ी गीत में, त वो गावय ओहा घर में, त महूँ ओखरे संग संग गाँव, ले रे गा रे गा रे भांचा गा कहे, त खोपा पारी पाटी मारी टूरी रंग रेली वो, खोपा पारी पाटी मारी टूरी रंग रेली, छुनुर छुनुर पैरी हो, छुनुर छुनुर पैरी बाजे गली गली देखे, खोपा पारी पाटी मारी टूरी रंग रेली। त गाय के जौन स्टाइल अउ ओखर कैसे शब्द के रख रखाव, दादा मामू कना सीखे। ओखर गाना जो हिट रहिस हे, सुपर डुपर, कौन से गाना रहिस हे? वो रहिस हे गा, वो हाँ, ए गुल गुल भजिया खा ले, गुल गुल भजिया खा ले, गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हर ददरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हर ददरिया गा ले, संग म जाबे तरिया जाबे वो। अउ एक ठन, हे बटकी म बासी अउ चुटकी म नून, मेहा गावत हौं ददरिया, तैं कान दे के सुन वो चना के दार। चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली कड़काथे, टूरा हे परबुधिया, होटल म भजिया धड़काथे। अइसन। बहुत अच्छा। आज दो कलाकार के आप मन बहुत जबरदस्त लीजेंड कलाकार, छत्तीसगढ़ के आइकॉन, लक्ष्मण मस्तुरिया जी और शेख हुसैन साहब ला आप दोनों याद करेव, बहुत अच्छा लगथे। आप मन से ऐसे बात कर करके हमन मन ला भी जो 400 कर डाले हन, आप मन से एनर्जी मिलथे कि ऐसे कई बात कलाकार के हृदय में हवे, ओला सामने लेके आए और ओकर से बात करबो तो बहुत अच्छा लगथे। जब हर छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया आप मन लिखथव, का खासियत है कि छत्तीसगढ़िया आप मन लिखथव? हालांकि आप छत्तीसगढ़ के मान बढ़ात हव, छत्तीसगढ़ के शान बढ़ात हव, और एखर से लगथे कि छत्तीसगढ़ से प्रेम आप ला सबसे ज्यादा हवे। का कहिबो ये जबर छत्तीसगढ़िया के बारे में? छत्तीसगढ़ मोर भारत के भुइयां, छत्तीसगढ़ मोर भारत के भुइयां, संझा बिहनिया परंव तोर पइयां। छत्तीसगढ़ मोर भारत के भुइयां, नान्हे ले बाढ़े हंव इही कोरा म। तैं मोर दसोदा, मैं तोर कन्हैया, छत्तीसगढ़ मोर भारत के भुइयां। संगवारी, मैं इही रायपुर म जनम ले हंव, अउ इहां हमर तीन जनरेशन तो मोर जानत होगे। जी। अब अइसे हे के छत्तीसगढ़ी, जफर छत्तीसगढ़िया कइसे होगे बतात हंव, एकरो पीछे कहानी हे। जी। मोर नाम तो जफर, तीन अक्षर के, ठीक हे। अब मोला बहुत मया करिस भोला राम साहू जी ह, स्वरांजलि स्टूडियो वाला, ते छत्तीसगढ़ी गाना गाथस यार, ये का हे जफर खान, एक काम कर, मैं तोला नाम देत हंव जफर छत्तीसगढ़िया। तो वो छत्तीसगढ़िया करिस। योगेश अग्रवाल जी हे एक झन, जानथव, हाँ। है नी, हमर बृजमोहन भैया के भैया, वो ह बोलिस, मोला भजन गात तको सुनिस माता जस, त अरे यार, का बात हे बोलिस, त तें ह ना जफर हिंदुस्तानी हस बोलथे। वो ह सब चीज ल गाथस यार, तें ह वाकई में हिंदुस्तानी। त एक झन जफर छत्तीसगढ़िया बोलिस, एक झन जफर हिंदुस्तानी बोलिस, एक झन जफर इकबाल बोल दिस, अउ एक झन ह हमर संगवारी, वो आज नइ हे, बहुत बड़े कैमरामैन अउ डायरेक्टर रहिसे तुलसी चौरा के, कन्हैया पंजवानी जी, है नी? कन्हैया पंजवानी ने मोला अब्बड़ मया करे अउ मोला जफ्फू कहय। हव, त नाम मोर कामन जफर हे, बाकी कतको झन जइसे जइसन बोलत गिस, मैं ओला अपनात गेंव। कोनो छत्तीसगढ़िया बोलय, कोनो हिंदुस्तानी बोलय, कोनो कोनो त मोला जफर नहीं, बकर कहि देथे गा। अउ तो अउ, अब एक बात बतात हंव तपेश भैया, जइसे आपके नाम हे तपेश जैन जी, हाँ। है नी भाई? जी, जी, जी। अब मोर नाम संग तें ह जी लगा तो जफर जी, तो वो फर्जी हो जाथे भाई। जाफर जी हो जाथे वो। जाफर जी। जाफर जी हो जाथे। त मोर नाम में भी कॉमेडी हे, कइसे करंव बता ना। हैं? तो अइसे हे हमन मन के कलाकार, छत्तीसगढ़ में अइसे कई कलाकार हे। आप मन के बाद में अगर आपके पास में भी सवाल हे, जफर भैया के इच्छा रहिसे कि एक बार एक घांव तैयार होके आहूं, तो छत्तीसगढ़िया हंव शो हमन मन के आत हे अभिषेक मीडिया में, तो अभिषेक मीडिया के ये आवत हे, फिर से एक बार फिर से बुलाबो हमन मन ला, कई घांव बात करबो अगर लखी जीवन में, जब तक हमन मन के जीवन हे, अइसे ही अपन मन बकर चलते आत रहूं, आत रहूं, आत रहूं, पक्का भाई आहूं। अइसे ही मजा आ गया। बढ़िया लगे साहब। आप मन थोड़ा सा लगत रहिसे कि तैयारी नहीं हे, हमन मन सोचत कि ईश्वर सरस्वती माँ के कृपा होथे। बस, बस। ओकर कृपा से ही हमन मन के सवाल आथे अउ ओकर कृपा से ही आप मन के जवाब भी मिलथे। हमन मन ला यही सोच के अतेक सारा उदिम हमन मन करत रहिथे। अउ लगथे कि कई झन बोलत रहिस कि भैया गिनीज बुक में रिकॉर्ड बन जाही, बन जाही, आप मन के मया हे, एकर सेती बनही। मया बनाए रखबो। अभिषेक मीडिया में, अभिषेक मूवीज ला भी, वर्ल्ड ला भी देखत रहो, नवा नवा गाना रहिथे, बहुत सारा चीजें आथे। जफर भैया के भी गाना अभी आना वाला है, दुकालू यादव जी के। जफर भैया, आप मन के कुछ दिल के बात जो छत्तीसगढ़िया दर्शक मन ला, का आभार कहू आप मन? बस भाई हो, कलाकार मन ला यही कहना चाहत हूँ मैं ह कि अपन काम ला बढ़िया सुघर करत रहा। अब ऐसे भगवान कृष्ण घलो कहे कि कर्म करे जा बेटा, तें फल की इच्छा मत कर, है नी? हाँ। त कर्म करना हे, आज नहीं त कल भगवान दिही। अब अइसे हे, कतको कलाकार मन सरकार ह करही कही, अरे खुद भी करे लगथे गा, अइसे बात नहीं हे। बचत करेगी तो हाँ, अच्छा हाँ, ये हे कि भाई सरकार के जवाबदारी हे यहाँ के, हाँ, कला संस्कृति ला संभाल कर, हाँ, ओला संरक्षण देना चाहिए। फिर कलाकार के खुद के भी जवाबदारी कि अपन आप ला भी बचा के चले। अउ सरकार तो जौन करना, जौन योजना आज नहीं तो कल लाबेच करही, हो जाही, अइसे बात नहीं हे। बस कलाकार भैया मन ले यही विनती हे कि एला जीवित रखना हे, हमर संस्कृति ला, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला, इहाँ के संगीत ला, इहाँ के रिदम ला, इहाँ के ताल ला, इहाँ के ठेका ला, इहाँ के जौन पुराना पुराना खेल वेल होवय, भौंरा, बांटी, गिल्ली, गेड़ी, ये सब ला भी संभाल के रखना हे। अवइया हमर जनरेशन जौन हे, ये मन बर, है नी? एखर सेती ही हमन मन आप मन के बाद छत्तीसगढ़ी कार्यक्रम शुरू करिस हे। छत्तीसगढ़ी में बोल के हमन मन ला मान मिलथे। आप मन समय देव, एखर सेती धन्यवाद। दिनेश साहू मोर साथ में हे, कैमरा चलात हे, ओकर भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।